ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः
सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां पटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां
बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः
पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधौले गुरुः पातु मां बटुको देवो